के बात हो रही थी आपके, हैं? कितनी मना करी थी, छोरी ना भेजो, लेकिन ना, मेरी एक भी नहीं मानी। एक बात बताऊं तन्ने? हाँ। तै तो लुगाई सै, और जब चार भाई आके बैठ जां ना, तो भाइयां की बात माननी पड़े सै। और मन्ने बेरा सै, मेरी छोरी में कोई खोट कोनी, लेकिन भेजनी पड़े सै। मार देंगे जान तै वे उसने। जान तै मार देंगे वे सै। अच्छा, न्यू तो वही रहेंगे, मार देंगे जान तै। थमने बेरा कोनी अपनी छोरी का, उसमें एक भी खोट कोनी, और फिर भी उसने टिकण नहीं दे रहे वे। अरे खोट तो कोनी, मन्ने बेरा सै सारा, लेकिन के हो है, कई बार भाईचारा में बात आ जाए ना, तो भेजनी पड़ जाया करे। हाँ, भेज दी। हो गए न्याल थम तो, चिंता मन्ने रहोगी। चिंता ना करे, छोरा जा रहा है ना, लिया उसे। अरे इबकै जो उसे भेजूं कोनी। छोरा जा रहा है? कित जा रहा है बाबू थारा बेटा? ए, कित जावै था? वो डिम्पल ने उसके ससुराड़िये फेर दुखी लाग रहे करण, वो डिम्पल ने लेण गया सै। तो बाबू, मेरे तै क्यों ना बताई अक थारा बेटा उड़ै जा रहा है? ए, ज्यांतै कोनी बताई, तेरी माँ नै बोली, या बहू फेर चिक चिक करेगी, ज्यांतै। तो बाबू, मैं चिक चिक भी के गलत करूँ हूँ? ठीक है के न्यू बता दे दूसरे दिन ये तमाशे। ये तो दूसरे दिन तमाशे तै न्यू बता ना, जिब छोरी ने तंग करेंगे तो इसमें छोरी का के कसूर है? बाबू, एक हाथ तै ताली ना बाज्या करे, किमे ना किमे खोट तो अपनी बेटी में भी होगा। हाँ, बस तन्ने तो छोरी में खोट दिखे सै। किमे ना किमे खोट तो अपनी बेटी में होगा। मेरी छोरी में इतना भी खोट कोनी। इसने बात तो आवेंगी, भला घर जो मिल गया। माँ, भला घर किसे ने ना मिले, माणस ने खुद ने भला बनना पड़े है। और इतना तो बाबू थमने भी बेरा होगा, जै घर बसा के राखना है ना, तो दो चार सुननी भी पड़े है, बराबर जवाब देण तै घर ना बस्या करे। ये तो सुननी पड़्या करे, लेकिन हक सिर की। जिब उसके ऊपर कति अत्याचार होणा है, जिब वा के करेगी, पाणी सिर तै ऊपर चले जाए ना, जिब बोले छोरी। बाबू, ये बात आंदी कोन्या थमने, पर आज थारी बेटी पे बात आ रही है ना, जद ये बात करो ना, समझदारी वाली बात थम भी घणी ए कर ल्यो। बेटा। तन्ने सै समझ, चप्पर चप्पर बोलण लाग रही शामी। इस बहू ने तो बात आवे है, सारे उरे ठंडे आदमी, कोई किमे कहणिया कोनी, बेटी की ढाल इसने रखा है, जिस करके इसने बात आवे है। जै इसको के लिता न्यू करण लग जा, दो दिन में या भी न्यू कहेगी कि मैं तुम्हारे घर न जाऊँ। ठीक सै, या तो न्यूए बोली जागी, मैं थारे खातर चाय बना दूँ। जा बना ले। बेरा ने भाई, इस छोरी के पाछे पड़ी रहे या भी। आए बहू, इब तो तन्ने न्यू बेरा है कि डिम्पल आओगी, यो काम छोड़ दे और खाण पीण का बना ले किमे। खाण पीण का बनाना माँ बटेऊ कोनी आ रहा गेल्या, छोरी है इस घर की, आ जाएगी, जो बन रहा है ना वो खा लेगी। बटेऊ और तो किमे स्पेशल बनाऊं भी। के बात, छोरी मेहमान कोनी होती फिर ब्याह बाद? मेहमान न्यू तीसरे दिन ना आया करे तो माँ मुँह ठाके। उसका घर सै, आवेगी। माँ, उसका घर था तो उरे राख ले और कुंवारी, जरूरी था परथा करना, उरे मंडी बनवा दे और उसकी। एक तो कम बोल, मेरी छोरी पे दुख पड़ रहा है जब तन्ने बात आण लाग रही है। किमे दुख ना पड़ रहा, दुख तो उसने देख्या ही ना है, देखेगी ना उस दिन बेरा भी पड़ जाएगा। अर जिस दिन दुख पड़ जाएगा ना, उस दिन न्यू झोले कोन ठाओगी, कूण में बैठी पाओगी किते। ए, मैं न्यू कहूँ तू चुप कर जा, इतना बोलना अच्छा ना होता। तो माँ फिर तू कर ले ना अपनी बेटी का स्वागत, मेरे ते क्यों कह है? तो मैं तो करूँगी। हाँ तो। जै तेरे उठती बैठती के लाग गए ना थप्पड़, जब तेरे ना बेरा पाटे। रहण दे माँ, उरा आवे ना, 2 किलो तो चून लेप्या राखे मुँह के, और उसके रंग ढंग ने देख के कती ना लागता कुछ छित के आ री है वा। तू तो मेरी छोरी के हार सिंगार ते चिढ़ेगी, बात आवे तन्ने तो, उसका सुहाग भाग जीवे है, सिंगरेगी वा तो। माँ, मन्ने बेरा है, मैं थारी सबकी नजरां में बुरी बन रही हूँ, पर एक बात बता दूँ, मैं उसकी भलाई की बात करूँ हूँ, बुरी ना लागती वा मन्ने, भुंडी ना लागती, ननद सै आखिर मेरी। भलाई की बात करती ना, इस दुख की घड़ी में उसका साथ देती, तो माँ, उसका दर्द समझती तू। भलाई इसे चीज में है उसकी, अक वा अपना घर बसावे। तू ज्ञान देगी के मन्ने और बड़ी बुढ़ी ने? माँ, बस बुढ़ापा ही ले रखा है तने, दिमाग कोनी तेरे में, गाम में धोले कर रखे हैं बाल तने। तेरे में है दिमाग, जाके अपना काम कर ले, ना बता दूंगी देही ने। अच्छा? हाँ। या ना सोचिए माँ, समझ गई, सुन लियो ना। तो बोले क्यां तै इतनी? फिर मन्ने तो आके सींग ना फंसाए थारी गेल्या, अपना काम लाग रही थी चुपचाप। जै अपनी बेटी खातर मालपूड़े बनाने हैं तो वा रसोई पड़ी, जा, मन्ने ताला ला रखा है। फिर तेरा अचार घालूंगी के मैं? तू क्यां खातर ल्या रखी उरे? मैं उरे काम करण ना आ रही, ना ये सेवा पाणी करण ना आ रही, जो मेरे फर्ज है ना, वे तो पूरे करण लाग रही हूँ बस। के आग फर्ज निभावे है, मुंह पर जवाब दे तू। फर्ज तो तेरी बेटी निभाण लाग रही, उसे निभा दूं तो मैं भी ठा लूं झोले। डट जा, तेरे में इब्बे माड़े दिन आए कोनी है, जिस दिन आओगे ना उस दिन बात करिए मेरे ते। तो माड़े दिन भी कर्मां के आया करे, कर्म ठीक करे, तेरी बेटी ने कह अपने। तेरे कौन से अच्छे सै, तू बोलने लाग रही अच्छी अच्छी। क्यों मेरे सिर पर चढ़न लाग रही है, क्यों अपनी जात तरवान लाग रही है? सुनूं तो मैं तेरी आत ना, दो उल्टी ए सुनाऊंगी, फिर जाके अपना काम में कर ले। डट जा, आन दे छोरा ने लेके। हाँ। उसने कहूंगी ना, खींचेगा तेरी लगाम। हाँ, खींचेगा। हाँ। गोली मरवा दिए मेरे में, लटकवा दिए फांसी। मरवा दिए। तेरी जिसी के तो गोली भी लाग जाएगी। ये तेरी जिसी बुढ़िया ने तो बहुआं के घर उजाड़ रखे हैं। ना ये बेटे बहू भी सुख शांति तै रह सके हैं। आ जा बेटे। कोई दिखदा ही कोनी, कित गए सारे? यो बैठा बाबू। रक्षे। आओ भाई। ईब तो तू गया था, इसा तावड़ा ले भी आया। राम राम बाबू। आया। मैं तो जाऊं था। और ठीक सै बेटी? बस में उतरती मिली मन्ने तो। अच्छा। और ना इसने बताई। हाँ, इसी के तावड़ थी, मन्ने भेज ना दिया था अक्षय। तो बाबू, फोन करे थे मन्ने, इसने ठाए तो कोनी। मैं सोची के बेरा ना आंदा हो, फिर इसकी बाट देखूं थी मैं। मेरे भी नहीं थी, इन्हें जल्दी जल्दी फोन करया, मैं किरण की बात हो रही है। हाँ भाई, तू तो न्यू ही बाट देखे, कद सी वे मन्ने मार दे अर फिर तू आवे मन्ने लेण। किस तरह मार दे? तू नू किसी बात करे बेटी? नू मार दे, कोई 14 का साल है? मन्ने ना बेरा बाबू, कहबे तो थारे ते कह ली, थारे ते समझाए तो जाते कोनी, अर मैं ना जाऊं इब उनके। ठीक सै, ना जाइए, इतनी काहल ना करे, ठीक सै ना? ये बात ही ना, हम आप बात कर लेंगे। माँ। ठीक सै के माँ तू? ए, ठीक सूं, तू बता, के रोज का हंगामा हो रहा है यो? राम राम बेबे। राम राम भाभी। ठीक सै के? हाँ, ठीक सूं, तू बता। बस मैं भी ठीक ए सूं भाभी। इतनी तावली क्यूकर पूंचगी तू? इब्बे तो गया था तेरा भाई, हालांकि मेरे ते बता के तो ना गया कित जाऊं कित ना, पर फिर भी घणा टेम तो ना होया था इसने लिकड़े। हाँ भाभी, वे मेरे मारे थे अर मैं मरण की बाट देखूं, अक फेर मेरा भाई मेरी लाश ने ठा के ले जावेगा। डिम्पल, नू कोई किसे का ना मारे, बातां में माणस मर जाए के? अर फिर तेरा भाई जावे अर बात करे उनते, जब समाधान हो बातां का। भाभी, उनते बात करण की कोई जरूरत ना है, अर ना मैं बात करण दूं। मैं मेरे माँ बाबू की बेइज्जती ना होण दूं। बेबे, बात तो करनी ही पड़ेगी, नू के काम चाल्या करे? अरे के बात है, आंदे साथ थम सारे जने छोरी के ऊपर सिर पर चढ़ गए। बैठो भीतर, पाणी प्याओ, जिब्बे तो किमे आराम ते बात करया करें। आंदे वा नूना बहू लागी, नूना तू लाग गया। ना इसने फोन पे बताई। अरे तो क्या हो गया, ये बता देगी आराम ते, किमे पाणी पात की पूछी सै पाछे। तो बात देख मैं होने जाऊं रे। फिर भाई, मन्ने तो फोन मिलाए थे, तू ठावे भी है फोन। डिम्पल, उनके घणे हाथ तो जदे पड़ रहे हैं, जब तू एकली झोला ठा के आ जा है। जब तेरा बाबू तेरा भाई जा ना, तो उनके इतने हाथ ना पड़े। ये तो बेटी समझ राखी हो ना तू। ये तो बेटी सारी बात ही बुरे करो के। पहले माई से किमे चाय पाणी की पूछ ले इसने। या किमे घणी दादी बन रही है। वो है। हाँ। माँ, ठीक सै, कोई बात नहीं, थम आड़े कलेश ना करो। ठीक सै बेटी, आराम कर ले, फिर सामने बैठ के बात करांगे। और किमे बात होगी, वो भी बूझ लेंगे उनते। भाई, आई सै, किमे बात होई सै ना, तो आराम ते पूछा करें। आंदे नू नहीं, गेट के भीतर बड़ी कोनी, जिब तक पहले चार भाषण वा बहू देण लगी, ऊपर तक तू देण लग गया। किमे तो बेचारी का उनने सिर दिमाग खराब कर रखा है, ऊपर तक थम कर दो। वा बात कोनी बाबू, किमे तो बताओ है, किस गेल हो है, के है? हाँ, तो बताओगी, आराम ते बूझ जांगे, सारी बूझ के ना फिर बात करांगे। अगली सांप ना टाऊंगा, जिक्र ना करो। बालक सै। किस तरह मेरा पट्टा, किसकी गलती है? अरे तो बालक सै, इसने कोनी ज्ञान इतना। ठीक सै बाबू। समझा दियो। समझा देंगे। एक पानी का गिलास दे के जाइए मन्ने। माँ, देख ले, मन्ने तो कह दी है तेरे तै, इब मैं उस घर में जाऊँगा कोनी। जे तन्ने तेरी बेटी जिंदा देखनी है ना, तो तेरे धोरे राख लिए मन्ने। तू मन्ने चिंता ना करे, उरे ही रहोगी तू, दाऊ रहोगी, ठाठ ते रहोगी, बता। कह दिए, बाबू ने कह दिए, फोन करे ना वो, तो उसका फोन नहीं ठाओगा। बेबे, थोड़ी बहुत तो गलती तेरी भी होगी, अक वो भी मार दे है। हाँ भाई, मेरी गलती सै, मैं के नाटू हूँ? एक बात बता, तेरे कोई मारेगा, तू मार खा लेगा? तू कोन बोले के स्यामी? तो उसका सर फिर है के बिना बात का मार दे है। भाई, तन्ने ना बेरा आजकल की सासू किसी हो है, हैं? आगा आगा काम करो, फिर भी कई चीज ने लेके ताना दे देंगी। अब तू तो खाली हाथ आगी, के दिया तेरे माँ बाप ने? ये बात करे वा मेरे गेल, हैं? क्यूकर सुन लूँ भाई मैं? अक्षय, तन्ने बेरा कोनी के डिम्पल का, या उरे बड्डी होकर गई है, इतना तो बेरा होगा, इसमें कोई कमी ना है। और फालतू में मार कोनी खाई जा। जब भी तो कहूँ, एक बार जाके बात करांगे। के आग बात कर ले उनते, कै बार समझा लिया बटेऊ, मानने सै किसे की। चाव ने घर ने बिठा लिया, बता। अरे, थोड़े दिन उनका अकल लागण दे, घर ने रही जागी डिम्पल, इसने कोई दिक्कत कोन्या। अकल लाग जाएगी ना, जब बेरा पाटेगा उन्हें। आड़े रह ले कितने दिन भी, कोई दिक्कत वाली बात कोनी, ठीक है। और दूरी ते ना दरार पैदा होया करे। अरे भाई, एक बात बता तू मने, बाबू ने कै बार फोन पे बात कर ली, कितनी बार समझा लिए, आई उनका समझ में? फोन ते काम ना चाल्या करे, ये बात हमेशा में क्यों करे? तो कै बार बुला लिया बटेऊ, आया सै वो, बैठ के बात करी है उसने, नू बता। जरूरत तो हमने है ना, छोरी तुम्हारी है, हम तो उन्हें जरूरत कोनी, इसका मतलब? भाई, पढ़ा लिखा होके इसी बात करे तू, हैं? न्यू बता, मैं थारी छोरी सूं, छोरी ते बड्डा के धन हो है? बेबे, छोरी वाले ने हमेशा नीचा देखना पड़े है। हाँ, ठीक सै तो भाई, नीचा देखी जाओ, थारी नाड़ काट लेंगे एक दिन, फिर के करेगा तू? इसका समझ में ना आती माँ। इसका के समझ में आओगी? अरे वो तो इससे की हद छाती है रोला कर दिया, उनका मार दिया। किसकै लागेगी? वो अपणे कोनी? तो भाई, मारण की तो मन्नै कोनी कही। तो फेर रास्ता भी हो कोई में। फेर तू के चाहवै है, मैं उनकी मार खाए जाऊं, हैं? मेरी बात सुन रे, जब बटेऊ नै घर बसाणा होगा ना, तो आके उरै माफी मांग लेगा अर ले जाएगा डिम्पल नै। ठीक है? अरे भाई, मन्नै तो एक बात लागै है, इब तन्नै न्यू लागण लाग गया अक मैं आगी ना तो तेरी बहू का काम बध गया। किसी बात करै बेबे तू भी। और के? न्यारा करेगी यार। यही बात सै भाई, आंदे देख ले भाभी क्यूकर बोलै थी, हैं? माथा में तोड़ी पड़ गई और फेर चपर चपर बोलण लाग रही। बेटा, उसने भी देखना चाहिए। अच्छा, इतना बोल जावा, उसका बड़ा ज्ञान सै, उसने वा दादी बन गई के? इसे की बात में क्यूकर आगे आया करे वा? बस कहीं बुरा चाहवै थी। फेर भाई, आई थी मैं, चाह पाणी की बूझे, तसल्ली तै न्यू कहवै। समझाऊंगा मैं। अक तेरी सहेली बरगी हूँ, बता दे के दुख सै, पर ना, उसने तो मेरे में ही कमी काढणी है। और ठीक सै माँ, जमाना बदल गया इब। बदल गया है। इब सब बहुआं की सुणै है। कोई ना, छोड़ दे भी टेंशन, उन्नै समझा दूंगा ढंग तै। ठीक सै, समझा दिए भाई, मैं तो न्यू ही चाहूँ हूँ, थारा घर बस्या रहे, ना इतना बोलना। मन्नै न्यू कहै तेरी बहू के डिम्पल में कोई कमी है, ठीक है? जब वा उरै आ जा तीसरा दिन बैग ठाकै नै, के कमी है रे इसमें? वा अपणा ना देखती, मन्नै न्यू कही थी, मखा ए तू रोटी बणा ले जाकै नै। न्यू कह क्यों बणा लूं, जब थमनै इतनी छोरी प्यारी लागै तो थम बणा लो। ये उसके जवाब देणे हैं के? जै इतनी ही बोलै माँ, तो पहले ही बता सकै थी ना। अरे डिम्पल नै लेके बोल री है, और तो मन्नै किम्मे कोनी कहती। या क्या इसका आधा रोटी ना बनाऊं, ये भी ना करूं, वो ना करूं, वो क्या करेगी आड़ै वा? बस तो फेर इसका जवाब मांग तू उसतै। ठीक सै, मैं करूंगा उसतै बात। कितनी मेर ले हूँ उसकी। माँ, देख लिया नहीं बे, हैं? न्यू कोई कोन चाहवै अक जमाई है ना, छोरा जिसा बण के रहे। न्यू सब चाहवै हैं अक छोरा है ना, बढ़िया रहे, बहू कै आगे पाछे हांडे जा। अर मन्नै लागै सै, तन्नै भी भाई के कान कोन खींचे, जद इतनी मेर लेवै है। मैं के कान खींचूं इसके, मैं तो न्यू सोचूं घर बसा रहे बस। ठीक सै फेर, मैं के न्यू चाहूँ मेरे भाई का घर उजड़ जा, मन्नै तो बस कही सै, इब तू बता दे, तन्नै भुंडी लागती हो तो ले चली जाऊंगी मैं तो। न्यू क्यों बोलण लाग रही है? और क्यों भुंडी लागेगी तू? मेरी बेटी है, दाऊ रह अपणे राजी राजी, और चिंता छोड़ दे, उस बटेऊ कै अकल लाग जाएगी। और सब्जी तो गई बण, और घणा बोलणा आ गया तन्नै। के हो गया? के होगा? माँ तै क्यों बोली तू? मन्नै माँ तै के कह दी? मैं ना बनाऊं रोटी। मन्नै इसी किमे बात ना कही, मन्नै सिर्फ न्यू कही थी, माँ मेरे पै पकवान ना बणै, रोटी सब्जी तो कौन बनावै? तेरा बाप बनावै? तो एक बात बताओ, काम लाग रही थी मैं पहले तै, माँ भी बना सकै जै इसा छोटा मोटा काम। क्यों? माँ क्यों बनावेगी? तू क्या करेगी अड़ै? थम चिल्ला क्या बात पर रहे हो, पहले तो न्यू बताओ। क्यों ना चिल्लाऊं मैं? तेरी पूजा करूं, तू गलत बोलै तो भी। मन्नै बेरा अपनी बेबे अर अपनी माँ धोरै तै उठ के आए होगे। तो फिर क्या होया? हाँ, तो जद तो या जबान आ रही है। सच्चाई तो बेरा पटा। अच्छा, मेरी सच्चाई का तो बड़ा जल्दी बेरा पट गया, और थारी बेबे आली हकीकत का इब तक ना बेरा पट्या के थमनै? तेरै जोर ए न्यू पड़ रहा है, वो आगी इसलिए। मेरे किमे जोर ना पड़ रहा। दाऊ जोर पड़ रहा है, न्यू बेरा दो रोटी बनानी पड़ेगी। बाहण बेटियां सब देख के राजी हो हैं। पर तू कोनी, तू कोन राजी। थमनै तो बातें उल्टी करनी है। और उसका घर बसाण की क्यों ना सोचते? अच्छा। थारे माँ बाबू तो ना सोचैं, उसकी तो बेटी तेरै मारूं, तू क्या करेगी? कौन करै है मारपीट? तू बता ना, तेरै मारूं, तू क्या करेगी? अच्छा, मैं तन्नै बताऊं, थमनै उसका हुलिया देख के लागै है अक उसके गैल किसे नै मारपीट करी है? हुलिया देख के तेरा भी ना लगता? के ना लगता? जो तू बताया करती। मेरी बात सुनो, ये उल्टी बात करने की तो जरूरत है ना। आई बात समझ में? अगली के घर नै क्यों जाओ ना, जाण क्यों ना देंदी? मेरी बात सुणे, वा तो आड़ै रहेगी। मेरे ऊपर चिल्लाने की जरूरत ना है। बता दी ना। सासू ससुरा नै भी दिया हुआ है। फिर तेरे घर पे आऊंगे। मेरी गलती ना है इसमें कोई। घर मेरा है, तेरा नहीं। अपना काम तै काम रखा कर। तो भलाई की बात कहनी भी बुरा है। हाँ, बाहर देख ले किसकी भलाई, किसकी नहीं। आंदे वक्त क्यों नाटे बाबू नै? ना तो नीचे कर ले। ना जाण की जरूरत। बेरा पाट गया मन्नै तेरा। तू पक्का बोलती है पीछे तै भी। बेरा पट गया ना? ऐसा नहीं बोला तू। बस तो फिर। आड़ै रहेगी वा। रखो ना, मैं कद नाटूं हूँ तो। मैं तेरे लास्ट को हूँ, जुबान बंद कर लिए। जबान भी बंद कर लियूं, गलत नै गलत भी ना कहूँ, 100 बार कहूंगी मैं तो, तेरे घर के गलत है तो। मैं सोचूं रहण दे, रहण दे, रहण दे। लुगाई नै मार दिया, बीच का मार दिया। और कसर क्यों छोड़े है? चुप हो जा। बस यो ही घमंड था, आज यो भी तोड़ दिया तन्नै। मैं बता दी देता है, और भी लग जाएंगे। इतनी भी सही कोन्या तेरी बेबे। मेरी सुन, जितना नीचे करा। मेरै हाथ लगाने की जरूरत ना है, आई बात समझ में? तू और खाओगी। घटिया आदमी। बस, बता दी ना, उस छोरी तै कह दी ना, फिर बताऊंगा तन्नै घटिया कौन है। मैं क्यों कहूंगी कि मैं? तो आप दुआ दो, बैठा लो रे। काम कर ले अपना। हेलो। ठीक है माँ। हाँ, मैं तो ठीक सूं, तू सुणा। डिम्पल तो आ रही है माँ। काल इतनी बड्डी बात होगी माँ, मैं बस नुए फोन ना करया। बेरा है, मन्नै तो उनतै इसी किमे कही भी कोनी। मन्नै सिर्फ नू कही, हाँ, कि ये गलत बात है भाई, दूसरे दिन डिम्पल नू आ जा झोला ठा के, तो थम अपणी बेबे नै समझाओ। जै या ना मानती तो आगल्यां तै तो बात करो। क्यों वा जब भी आवै ना माँ, तो नू कहेगी, भाई, बाबू, ना तो आगल्यां धोरै फोन करण की जरूरत अर ना उननै समझाण की जरूरत। तो इसका मतलब गलती फेर इसकी होई ना, उनकी गलती होवै तो डिम्पल बात करवावै उनतै। ठीक कह रही हूँ ना माँ मैं? बस ये बोल रहे थे माँ मेरे पक्ष में, यही चीज़ तो बर्दाश्त ना हुई, दोनों माँ बेटियां का भड़का दिया। अर फिर मैं रसोई में काम लाग रही थी, सीधे आके इतने थपेड़े मारे, बस बूझे ना। ना ना माँ, थमनै आण की जरूरत कोनी, ठीक सै, मार दिए तो मार दिए, कोई बात ना। मैं भी छोह में थोड़ी उल्टी सुल्टी बोल गई थी, फिर इब करूँ के माँ, नू बता। मैं बात करूँ बटेऊ गेल्या? माँ, बात करण ताईं साफ नाट रहा है, वो भी अर उसका बाबू भी, कि इस घर में तो फोन नहीं जाणा चाहिए उनकै धोरै, तो मैं किस तरह बात कर ल्यूँ? माँ, फोन पे बात करेगा, क्यों ना बेरा पटैगा? या बात भी ठीक है माँ, बात करूँगी जद तो सच्चाई बेरा लागेगा कि इसकी के गलती है और उनकी के गलती है। ठीक सै तो माँ, मैं बटेऊ गेल्या बात करूँ। ठीक सै, ठीक है माँ, मन्नै बटेऊ गेल्या बात करनी चाहिए। वे बतावैंगे अक बात के है। अर जद्दे इस घर तै जागी, जद्दे बसा पाओगी, नू तो या उजाड़ देगी ढूंढ नै। अच्छा, तो या प्लानिंग है इसकी। इब या उठै फोन मिला के बात करेगी। जै इसनै उठै बात कर ली, तो इसनै सारी बातां का बेरा पाट ज्यागा। अर फिर मन्नै इस घर तै निकालेगी या। ना, ना, मैं मेरे घर तै ना जाऊँ, तो किमे न किमे जुगाड़ करना पड़ेगा। भाई बड़ी। मेरी बात सुण। हाँ। नू चुप बैठी कई दिन बात बनेगी? इब ना तो थम उनतै बात करदे, ना अगले का किमे फोन मैसेज आंदा। इब तड़कै मेरी बात सुण, जे छोरी का तलाक भी करावांगे, तो भी बात तो करनी ही पड़ेगी। बिना बात करी तो वो काम भी कोनी बने। थम के चाहो हो? या छोरी मर जा के? हैं? क्यां तै उस गंद में भेजण लाग रहे हो? पैंडा छुटवाओ ना इसका। अरे मैं भेजण की कोनी कहंदा, पैंडा भी तो जिब्बे छुटेगा जिब बात तो करनी पड़ेगी बैठ के नै। तो जब उननै ना पड़ी तो हम क्यों करां? थारे दिमाग में भरया के सै, मेरी या समझ में कोनी आंदी। भले उननै ना करें तो हम क्यों करां? बिना बात करे बिना किसी समस्या का समाधान कोनी होंदा। एक बात बताऊं? उननै अपनी गलती का एहसास ए कोनी। अगर एहसास होता ना, तो वो बात करते। तो फिर ठीक। तो फिर के करां? तू बता दे। मेरी छोरी ये घर नै बैठी है, ठीक? घर में दिक्कत कोनी, भारी कोनी हो रही मन्नै या छोरी। अरे छोरी माँ बाप नै भारी कोनी होंदी, गाम नै भारी होया करे। अर कई एक दिन बिठा के रखेगी उरै? तो जब आगले बात करके राजी नहीं, किस तै बात करोगे? आगले भी तो किमे पैर ठावें। तेरी छोरी का समाधान तन्नै करना होगा, अगले नै के दिक्कत सै? समाधान यो है तो फिर तलाक दुआ दो। तो तलाक भी तो बैठ के बात होंगी जिब्बे होगा, अक सीधा ही तलाक दुआ देनु है। हाँ तो कर लो फिर, मर्द माणस ए करया करे, मैं थोड़ी जाऊंगी। तो तन्नै कौन कह सै जाण की? मैं तो नू कहूँ सूं, लेकिन घर में बातचीत तो हो, जाणा तो पड़ेगा, जिब्बे बात बनेगी किमे। पहला फोन कर ले उनतै। अच्छा। हाँ, कदे जाती हो रे बेइज्जती कर दे थारी। बेइज्जती तो हो ही रही सै, जिब छोरी म्हारे घर में बैठी सै तो और म्हारी इज्जत बन रही सै। इसी बात करी जब ले कदे बेइज्जती कर दें अगले। अगले के बेइज्जती करेंगे? जिसकी छोरी घर में बैठ जा ना, उस तै फालतू बेइज्जती कोनी होंदी आदमी की। तो थम ए कर लो बात, मैं ना लागूं उनके मुंह। मैं तन्नै मुंह लागण की ना कहंदा, बात तो हम आप कर लेंगे। अक्षय कित जा रहा है? अक्षय बाहर नै जा रहे हैं। ठीक सै, अक्षय आ जा ना जी, मैं इधर भेज दी उसनै, और जो सै उनतै बात कर लेंगे बैठ के ना। ठीक सै। और फिर एक दिन जाके ना, जो भी बातचीत होंगी, करके ना समाधान, और अपना नसीब। मन्नै कहण लाग रहे हैं, उनके घर में भी लुगाई है, इसकी सासू कोनी है। जितनी चिंता छोरी आले नै होया करे ना, इतनी छोरे आले नै कोनी होंदी। बेइज्जती छोरी आले की हो है, छोरे आले की नहीं। न्यू तो ये सारी बात कहण की होवे है, छोरा की भी इतनी इज्जत होवे है जितनी छोरी की होवे है। अरे कहण की कोनी होंदी। हाँ। समाज में देख के चलना पड़े सै। छोरी में तो चाहे किमे खोट ना हो ना, तो भी जो सै लोग बड़ी बड़ी बात बना दे हैं, और छोरा आला में चाहे 100 ऐब हो, तो भी कोई कहणिया कोनी। हाँ, ठीक सै, तो कर लियो फिर बात। ठीक सै, जा। हाँ। रोटी टुका देख ले बना सके, और अक्षय आओ जी मैं घर भेजिए उसने। भेज दूंगी। करांगे आज बात। और नू बैठी काम कोनी चल्या करे, बात तो करनी ही पड़ेगी उनते। अर नू तो घर में चाहे कई साल बिठाई रखो छोरी ने, नू के बात बने है। इनकी औरत चाहे किमे हो चाहे ना हो। भाई। डिम्पल। मन्नै तो इब बेरा पाट्या अक मेरा ढूंढ क्यों ना बस रहा। क्यों, क्या हो गया? वा बसण ना देती तेरी लुगाई। ये उसने क्या कर दिया? के कर दिया? फोन पे बतलाण लाग रही थी उसके गेल। न्यू तो नहीं, फोन आया है तो मेरे तै ल्या के देवे, खुद गप्पे मारण लाग रही है कूण में बड़ी बड़ी। किस गेल रे? तेरा जीजा गेल। वा बतलावै है? और के? अर तू तो के यकीन करेगा, तन्नै तो तेरी लुगाई अच्छी लागै है, भाण अच्छी ना लागती। पहली बात तो मेरी या समझ ना आंदी, वा उस तै बात क्यों करेगी? देख, कदे अपनी माँ तै करती हो वा? किसी बात करे भाई, मैं बावली सूं के, नाज कोनी खाती के? अर वो भी कई बार सुन ली मन्नै वा उस तै बात करती। पहले तो मेरा यकीन ना होया, पर मेरे इब जच गई भाई, के चक्कर चाल रहा उन दोनुआं का। शर्म ना आती इसने, देख ले। तो तन्नै मेरे तै पहले क्यों ना बताई फिर? भाई, किस मुंह तै बताती, तू मानने भी है किसे की? और वो भी लगा ले बात करती हो, राजी खुशी करती हो, के बेरा? अच्छा भाई, राजी खुशी बतलावे तो सबके स्यामी बतलावे, एकली ना बात करे घुट घुट के। देख ले, इब्बी भी कोन मानने ना तू मेरी बात तो। ठीक सै, मैं कहूँगा उन्हें, क्या मतलब बना उसका? देख ले तो, ताती बन रही है। हाजमोला भी खत्म हो गए। क्या हो गया? किमे ना। कित जा रहे थे तुम? क्या हो गया? देखियो। के देखूं? नंबर किसका है यो? बटेऊ का नंबर है। तू बात क्या करे? तो मैंने तो डिम्पल के बारे में बात करी थी। तू दादी लग रही है कि? दादी ना लाग रही, पर हम कोई बात ना कर रहे थे, तो मैं सोची कम से कम बात का तो बेरा पटा है। तो इबे भी झूठ बोला है। झूठ? ना, तू इबे भी झूठ बोला है। शर्म कर ले थोड़ी बहुत। पर मन्ने क्या झूठ बोल दी? मैं बताऊं, बात करे, बोल ना। मेरा हाथ तो छोड़। क्यों ना अक्षय यो? अरे, इससे तो पूछो, इन्हें क्या करा, क्या नहीं? अरे, इसने क्या पूछा? तू भी बता दे, क्या कर दिया इसने? पूरा कुणबा उस तै बात नहीं करता, उस बटेऊ तै छुप छुप के बात करा या। ना माँ। तो ये ना, ना तभी। बस। तो ये झूठ बोल रहा बेटी? बाबू, मैंने बात तो करी थी, पर मैंने डिम्पल के बारे में बात करी थी। मैं खुद क्यों बतलाऊंगी? नू बताओ, आज तै पहले कदे बात ना करी। तो सारी बात हम छोड़, तने फोन मिलाया क्यों? तो क्या हो गया फिर? रिश्तेदार था और मैं फोन ना कर सकती के? तू मिलाओगी फोन और मर के? तो थमने तो गांठ बांध ली बात, अक इसका उजाड़ना है, बसाना कोनी। मैं तो बताई। थम बात कर। सारी बात छोड़, मन्नै तै नू बता, जब सारा कुणबा बात नहीं करता, तो तू सारे में बड़ी बन रही के, जो तू बात करे उससे? बाबू, तो इससे क्या बुझे है? साफ दिखा गलत है। हाँ, मैं तो गलत हूँ है, क्योंकि मैं थारी ढाल गलत का साथ कोन दे रही। तो बेटी, मन्नै तेरे तै या उम्मीद भी नहीं थी, अक तू म्हारे बीच में रह के नहीं ये काम करेगी। बाबू, मन्नै किम्मे गलत ना करया, ना मन्नै उन तै कोई उल्टी बात करी। ये दिखण लाग रही, तू मेरी बेटी की जिंदगी खराब करण लाग रही। अरे, एक बात बता, मेरा आगे तो जिक्रा भी ना आया, अब उसका फोन आने वाला है। फोन तो मन्ने करया था, उसका फोन क्यों आओगा? अच्छा, वे तो फोन जद करेंगे ना, जब उनकी कोई गलती होगी। आपां ने बेरा पाट गया, आप ये बात को कर पाओगी? थम किसी बात करण लाग रहे हो? ना। आज मैं गलत? नू तो तू बड़ी समझदारी की बात करे है, और काम तेरे ही से। माँ, तू भी इनमें होगी। बेटी, इनमें उनमें बात कैसे जी दिखण लाग रही? नू बता ना, पूरा कुणबा तो हमने बात करनी छोड़ रखी। बाबू, जब किसी की चोरी पकड़ी जा ना, वो सफाई देगा, ये सारी इसकी झूठ है। हाँ, मैं तो झूठी हो ही गई आज, पर एक बात बता दूं, जो सच में झूठ बोलण लाग रहा है ना, उसकी झूठ घणे दिन चलण ना गी। सच्चाई एक ना एक दिन सामने आवेगी, फेर कुण से कूड़ा में बड़ेगी। इसने क्या है, अपने कान देख। वो तो इसने भी बेरा है, मैं इससे के कहूँ और के ना। हाँ, बेरा लाग गया मन्ने, के चाहवे है तू? तन्ने तो बेरा लाग गया, पर इबे तेरे घर क्यां ना बेरा लाग गया है। अब तू के करण लाग रही? इन्हें चुप कर दे। बेटी, ये न्यू चाहवे है, इस घर तै चली जा। शुरू तै इसके पाछे लाग रही है। बाबू, जै पाछे भी लाग रही हूँ, तो या कुंवारी कोनी, ब्याही थ्याही है, और इसके खुद के घर नहीं भेजण ना पाछे लाग रही हूँ इसके। तो यो इसका घर सै, यो इसका घर कोनी के? देख, कती ये शर्म। इसके माँ बाप है, इसका भाई है, अपना आप देखें क्या करना है। तू अपने काम तै काम रख आगे तै। अरे एक बात बता भाभी, उरे तो तन्ने किसे की शर्म राखी कोनी, उड़े तू किस तै बात करे थी, हैं? नणदेऊ तै? उसके माँ बाप कोनी के? इसी बात करने वाली थी ना, उन तै बात करती तू। उनने बात करवाई है कोनी, मन्ने तो तेरे सासू सुसरा तै बात करने फोन करा था। होगा वो, जब तू चाहवे कोनी। इससे क्यों बात करे है? पड़न दे इसने। अच्छा, मैं तो ना चाहूँ उनतै बात करना, पर तू आंदी है सब तै पहले या बात क्यों करया करे कि उनके धोरै फोन नहीं करोगे? जै इसी साफ सुथरी है तू, तो बात करवाया कर उनतै। तो मेरा बाबू देखेगा किस तै कद बात करनी है। चुप हो जा, बहुत बोल ली है। और टेम आओगा ना, जिब हम आप बात कर लेंगे। टेम आओगा ना जब तो वे बात करेंगे बाबू, थम तो बात करण के लायक रहोगे कोन्या। क्यों, थारी बेटी ने छोड़ कोन राखे इस लायक तो? गलती में भी बोला है। कती ये शर्म तार के धर दी। न्यूए ना देखे मेरे स्यामी कौन खड़ा है, बिना पल्लू के खड़ी, बता। पहले तो या छोरी छोरी के पाछे पड़ी रहा रहती, अरे इब तो इसने कती शर्म तार के धर दी। इसके शर्म ए कोनी अक मैं किसके आगे के बोलूं हूँ। बाबू, थम अपना क्यों दिमाग खराब करो हो? सारी बिघन की जड़ वा है। तो ठीक सै, ये फोन ना दे दियो उसके हाथ में। हाथ दूंगा असल में फोन ही पे। हाँ, फोन ना दी, ठीक सै कर लो काम। माँ, हाँ। चाय बना ल्याऊं के थारे खातर? लिया है, सिर में दर्द कर दिया। बड़े वा क्यों बूझेगी? उसने जरूरत भी क्या है बूझने की? बता, मैं तो नू सोचूं, या बहू तो थी जिसी थी, बटेऊ ने भी शर्म कोनी आई के? इतनी बात करे वो इसते। जा उसके शर्म हुआ ना, तो क्यों छोरी गेली मारपीट करा? बात तो ठीक कहो सो। और माँ, देख लिया ना तुमने, हो गया ना दूध का दूध और पानी का पानी। हो रे, बेरा नी कौन सी घड़ी में म्हारे वो पल्ला पड़ा था बटेऊ। ये सारे कर्म इस बहू ने करवा रखे, मन्ने ढंग सा लागे है। और के माँ, अपना खोटा सिक्का हो ना, जब दूसरा में कमी ना काढ्या करे। बटेऊ में के दोष काढां? सही कह है, हम तो घर में ही सांप पालां थे। Our new बता, लुगाई ने तो सौ सोचनी चाहिए घर बीध की। अर ऊं भी इसने उरे क्या की कमी है? परिवार बढ़िया है, सारे मतलब चीज इसने मिलण लाग रही है, फिर भी इस तरह की हरकत करे। कमी कोनी, जिब्बे तो ये काम करे हैं, जब कमी हुआ ना तो ये काम में कोनी करा। और मेरे को तो कदे बताए। माँ, बाबू, रोटी घाल दूँ, रोटी बन गई। ना, हम कोनी खांदे रोटी, अब बना के ले आओगी डिम्पल। जा बेटी, तू बना लेगी। बाबू, मन्ने भी तो रोटी बना रखी है। ये तो कह दी ना बाबू ने, तेरे हाथ की रोटी ना खानी, तेरे सर पे क्यों चढ़ रही है? डिम्पल, तू तो चुप हो जा। मैं देख ले माँ, इब्बे भी कितनी बोले है यार। तो मेरी बेटी तै किमे नहीं कह देगी, रोटी के, हम तेरे हाथ तै पानी भी ना पीवां। माँ, इसने शर्म ना आती है, खुद का तो उजाड़ के आई नहीं है, और अपने भाई के पाछे पड़ गई। शर्म तो तन्ने आनी चाहिए, इसे बेकार काम करन लाग रही। ठीक सै माँ, जो थमने सोचना सोच रहे हो, पर कम से कम रोटी तो खा लो। कोन्या खानी। रोटी तो खावांगे, और के भूखे रहांगे? मैं बनाऊंगी रोटी, जब खावेंगे। देखी ना। रोटी उन्ने ही खुआ दे ढाप के, जो घर ना, ना छोड़ना पड़े। तू जा है कि ना, जिस थाली में खावे उस में छेद करे है। देख ले माँ, इसकी जबान कितनी पैनी है, कैंची की जू तर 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 चले जा है, काम ना करे इतना या। श्याणा, मैं तो नू कहूँ हूँ, इसने काढ दो घर तै, या घर बसाण की ना सै। घर तै काढी भी ठीक कोनी, इसमें भी म्हारी बेइज्जती सै। अगर नू कहेंगे छोरी तो घर में बैठी थी और बहू और काढ दी। और? सारा इल्जाम छोरी पे लग जाएगा, अक छोरी ने कढवा दी बहू। और के माँ, बाबू ठीक कह सै, ठीक है तो शर्म सै कोनी, पर हमने तो शर्म करनी पड़ेगी, पड़ी रहेगी एक कूण में, करेगी अपना अपना तो। और के? ले, रोटी बना ले दूँ थारे खातर। हाँ, जा बेटी, बना ले। बना ले, भुगतनी पड़ेगी, के करूँ? ठीक सै, कोई बात कोनी। वो कहा करें, बुरा जाम ज्या के बुरा आ ज्या। हाँ। ये बुरा आ गया तो वो ही भुगतना पड़ेगा। या तो है ही। ठीक सै, जा तू भी किमे करवा ले, वा छोरी एकली दुखी होगी। जा सूं। और के? बेटा, बाबू। टेंशन में रहने तै काम कोनी चले, किमे अपना काम धंधा भी कर ले। नू घर में पड़्या रहेगा, टेंशन दूनी बढ़ेगी। अरे एक बात और बताऊं, नू पड़्या रहेगा ना तो गर्मी और चढ़ेगी सिर में। बाहर जाएगा, काम करेगा, टेंशन खत्म होगी। कोन्या हो मेरे पे काम, मेरा दिमाग खराब रहेगा। तो नू दिमाग खराब करी काम चल रहा है के? बाबू, राम राम। राम राम। राम राम। आज किस तरह घर दिख गया? बस आ गया मैं, हम तो फोन फोन ठांदे कोनी, ना करदे। फोन कोनी ठांदे? राम राम जी, मन्ने बुलाए हैं। तन्ने बुलाए हैं? हाँ। के बात है? इब तो बात करया करती, बुलाने भी लगी के? किसी बात करे सै? मैं आ कोनी सकदा के इस घर में? हक कोनी मेरा उरै आण का? तेरा हक ने डिम्पल तक सीमित था, लेकिन इब तू है ना, किते और हक जमाण जाओ है। अक्षय, के बोलण लाग रहा है तू? मैं ठीक बोलूँ हूँ। बेटा, जो तू चाल चलन चाल रहा है ना, उसका हमने सारा बेरा पट लिया है। बाबू, कम से कम अपनी उम्र का तो लिहाज कर लियो, के बोलण लाग रहे हो, के नहीं। जुबान संभाल के बात कर। हम तो उम्र का लिहाज कर लेंगे, अर तू, तन्ने कर ली किमे लिहाज? बटेऊ हैं ये इस घर के, इज्जत तै बात कर ल्यो। अर ननद हमें ना सिखाओ इज्जत। अक्षय, उसके सिर पे क्यों चढ़ रहा है? जिसके सर पे चढ़ना चाहिए, उसके ना चढ़ते तो हम तू कौन हो मन्ने बताण आला? नणदेव जी अपणी मर्जी तै ना आए, मन्ने बुलाए हैं उरे। तो बुलाए हैं तो उरे म्हारी इज्जत खराब करने खातर बुलाए के तन्ने? अच्छा, अच्छा, इब तू करेगी फैसला इस घर में कौन आवे और कौन नहीं। मन्ने कोई अजनबी आदमी ना बुलाया, ना कोई बाहर का माणस बुलाया। अर एक बात बता दूं, ना मन्ने नणदोई जी उरे थारी बेबे ले जाण खातर बुलाया, मन्ने जो थारे दिमाग में गलत फितूर बड़ रहा है ना मेरे खातर, सिर्फ वो काढण ताईं बुलाया है। यो काढेगा इब? फितूर? प्रिया, के बात करण लाग री, किसा फितूर? मेरी बात सुण, तेरी हिम्मत क्यूकर होगी उरे आण की, हैं? इतना बड़ा कांड कर दिया, फिर भी आ गया तू रे। कांड कर दिया? क्यां का कर दिया? बात जो है क्लियर बताओ ना मन्ने। मेरी बात सुण, पहले तो मेरे छोरे की जिंदगी खराब कर दी, अरे मेरे छोरे के पीछे पड़ रहा है तू। से तेरे तै मन्ने के कह दिया भाई? ननदोई जी, मैं बताऊंगी थमने के बात है। उस दिन मैं थारे तै फोन पर बात करूं थी डिम्पल खातर, मैं तो थारे तै यही बूझूं थी कि थारे घर में के बात चल रही है के ना। अर इन्ने उन बातां का गलत मतलब निकाल लिया। इनने तो के, इसने कही होगी जाके, अर इसने मैं कैरेक्टरलेस बता दी कि मेरा थारे गैल चक्कर चल रहा है। इब या बताओ, मैं क्यूकर साबित करूं अपणा आप ने सही? अच्छा, इसलिए बुलाया तन्ने यो, दोनों मिलीभगत सै, इब हम इसकी मान लेंगे, अर फिर तू साफ हो जाएगी। मेरी बात सुण अक्षय, मेरी कोन्या मानने ने, मैं आज साबित करके दिखाऊंगा। क्या साबित करेगा तू? यो तो शुक्र है मेरे फोन में रिकॉर्डिंग होवे है, अर तू नू कह ने, मैं इसतै बात करया करदा, जितनी बार भी बात करी ना, हर बार की रिकॉर्डिंग है मेरे धोरे। अर ले, सुण ले, के बात करया करदा, ले। के है? के बाबू? अर मन्ने कोन बेरा था? डिम्पल ही झूठ बोल्या करती। अर थारे दिमाग में इतना गंद भर रहा है, या तो इसी ये है। हाँ ये, तन्ने शर्म कोनी आई बेटी? तू आपका तो उजाड़ आई, अर उरे आके तेरे भाई का घर भी उजाड़ने लगी, हैं? भाई, बापू, के करूं? भाई इसकी सिखाई में चाल रहा था। मैं सोची अपने कानी कर लेगी, फिर मेरे कानी बोलणिया कौन रहेगा? पर तन्ने बेबे यो ही रास्ता पाया। तो भाई सिखाई में चलता, भाई तो इसकी ही मानेगा, इसकी नहीं मानेगा तो नू बता फिर घर कुकर चलेगा? डिम्पल, मैं भी तेरी सिखाई में चाल सकूं था, जब तू ढंग से रहवै तो, पर ना, तन्ने तो लिकड़े तोड़न तै मतलब है। गलती होगी जी, माफ कर दो, आगे तै गलती कोन करूं, और रोज रोज रूस के कोनी आऊं। तेरी या गलती है ना, दो घरां ने पाड़ देंदी। हाँ भाई, सारी गलती मेरी है। भाभी, तू भी मन्ने माफ कर दे। मेरी सहेली फोन करया करदी, अक मैं तो ऐश में रहूं हूँ, आज बाजार में तै या चीज ल्याई हूँ, और मेरी सासू मन्ने न्यू राखे। बस मैं तो उनकी होड़ में चाल पड़ी थी, घर कानी तो देख्या ही कोनी। और उनकी होड़ में आके अपने घर का नाश कर दे, हैं? तन्ने आपका भी उजाड़्या और उरे आके भाई का उजाड़ने लगी। अरे बेटा, हम गलतफहमी के शिकार हो गए थे, हमने भी तू माफ कर दिए। थम हाथ ना जोड़ो, बड्डे हो। तो आपने कोशिश ना करी बीच में आके बात कर ल्यां? अक्षय, ये टाइम में कोन लाग्या, अरे ना मन्ने बात का बेरा था, के बात हो रही, के नहीं। ये तो कोशिश जब करेंगे ना, जब इनकी गलती होगी। जब थारी भाण खुद गलती कर करके उड़ै तै आण लाग रही है, तो ये क्यों कोशिश करेंगे? हमने के बेरा था, इन आंख्यां पट्टी सी बांधी। कई बार के हो है, आदमी की आंख्यां पट्टी बंध जाए है, और जितना पट्टी नहीं खुले ना, इतना आदमी ने अच्छा भुंडा किम्मे कोन दिखता। बाबू, मन्ने तू भी माफ कर दे, राजी राजी अपने घर में रहूंगी, कदे ना आऊं रूस के ना। अरे बेटी प्रिया, तू भी मन्ने माफ कर दे। ना बाबू। हमने तो गलत इल्जाम लगाया।